बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम आपको ईमान की हिफाजत की बेहतरीन दुआ याद करवाएंगे। बिस्मिल्लाहि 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 अला दीनी अला दीनी अला दीनी बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि बिस्मिल्लाहि अला नफ्सी अला नफ्सी अला नफ्सी बिस्मिल्लाहि अला नफ्सी बिस्मिल्लाहि अला नफ्सी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व वलदी व वलदी व अहली व अहली व अहली व माली व माली व माली। उम्मीद करता हूँ कि लफ्ज़ आपकी समझ आ चुके होंगे। अब हम इस दुआ को काफ़ी बार रिपीट करेंगे, दोहराएंगे और आपको इसी वीडियो में याद करवाने की कोशिश करेंगे। और आपसे भी इल्तिजा है कि यह बेहतरीन दुआ है, ईमान की हिफाजत की दुआ है, इसको ज़रूर याद कीजिएगा। बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली बिस्मिल्लाहि अला दीनी बिस्मिल्लाहि अला नफ्सी व वलदी व अहली व माली
بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي بسم الله على ديني بسم الله على نفسي وولدي وأهلي ومالي